स्वागत है आज के नवा ब्लॉग में संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? आप मन स्वस्थ हो, मस्त हो? तो देखो संगवारी हो, बाबू खेलत हे, देखिए ना। तो येला एकर मामा गे रहिसे घूमे बर, कहाँ कहाँ गे रहिसे पता नहीं है, तो वहाँ से लाए संगवारी हो ये दे। तो बाबू के लिए टोपी भी लाए है, कैसे दिखत कमेंट करके जरूर बताओ। और मोर ब्लॉग ह कौन कौन ला पसंद है संगवारी हो, कमेंट में जरूर बताओ, ताकि मैं आप मन बर अउ नया नया ब्लॉग डालूँ, डेली ब्लॉग डालूँ। तो कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। और मोर चैनल अभी तक सब्सक्राइब नहीं किया हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो, और बेल आइकन प्रेस जरूर करो, ताकि मोर हर वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुँचे और आप मन देखो। तो संगवारी हो, बाबू कैसे दिखत हे टोपी में, और करी भालू का बोलथे ला पता नहीं है। और ये दे मेघा बर ला हे पर्स, ये देखो, ये दे, और बहुत कुछ लाए। और ये चाबी रिंग, ये दे, और ये चूड़ा, चूड़ा भी देखो। और ये हरे शंकर भगवान के त्रिशूल वाला तार लॉकेट, और ये भी हरे शंकर भगवान वाला, ये देखो कितना मस्त दिखत हे, ये दे। और ये हरे संगवारी हो पेन, तो तीन ठन पेन लाए संगवारी हो, यही चीज मेघा छोटी बर, ये दे। तो कैसे लागत हे कमेंट में जरूर बताओ। और हमार बाबू हो ये दे सब ला खेलत हे, देखत हे, ट्राई कर करके ये दे। तो ये भालू ला बहुत डरवाथे संगवारी हो, भालू करके, ये दे भालू, भालू। और मेघा छोटी ह स्कूल गे संगवारी हो, तो स्कूल से आही तो बताहूँ, आप मन ला दिखाहूँ। आज है ओकर स्कूल के दूसरा दिन संगवारी हो, तो अभी तो नहीं आए हैं, 12:30 को आही तो आप मन ला दिखाहूँ मैं। हाँ, काय बेटा? चाबी रिंग। और भालू दिखा दे, भालू। चलो भालू दिखा दे, भालू। और ये भी दिखा दे। हाँ, भालू। टोपी, टोपी कैसे लगाथे? ऐसे लगा, टोपी, टोपी लगा लो, टोपी लगा लो। आह, कैसा लग रहा है बाबू टोपी में? कमेंट करके बताना। तू कहाँ है भालू? चल भालू डरा दे। हाँ, भालू। चल, चल। भालू। भालू। ये टोपी लगा ले बेटा। नहीं लगाओ। भालू कहाँ है? भालू, भालू कहाँ है? चल तो भालू दिखा, तो भालू दिखा, मोबाइल में दिखा भालू। कहाँ है भालू? भालू, ये दे भालू। चल डरवा दे, चल तो मोबाइल में डरवा दे, चल तो। और टोपी भी दिखा दे, टोपी ला, टोपी, टोपी कहाँ? चल टोपी लगा के दिखा दे, चल तो टोपी लगा के दिखा दे बेटू। हाँ, ऐसे लगा दे। हाँ, मेघा आई तब आप मन ला दिखाहूँ। ये दे बाबू देखो तो, एकर तो मस्ती ऐसी दिन भर संगवारी हो। ये दे, ये दिन भर ऐसी मस्ती करत हे। अभी टोपी लगावत हे, मैं लगा रहे हूँ तो निकाल के फेंक दे दिस, अभी अपन से लगात हे। तो संगवारी हो, ये देखो दोनों झन आ गे स्कूल से। ये दे, तो कहाँ गे रहे हो? स्कूल। हाँ, तोला बुक मिलिस हे? हाँ। नहीं मिलिस हे? तोला मिल गे बुक? कल मिलिस ना तोला? हाँ। हाँ, तो संगवारी हो, ये ह उहाँ पढ़त रहिस हे, तो इहाँ एडमिशन कराए हन, तेला आज बुक नहीं मिले, कल भी गे रहिस तो भी बुक नहीं मिले। अब एकर कपड़ा भी नहीं आए हे, तो यही वाला पहिनत हे। अब ये दे माँ हे तरफ बाहरी गाथत रहिस हे। अब ये दे बाबू भी खुश हो गए आगे करके। ताबीज ना मत खा बाबू, ताबीज ना नहीं, ताबीज ना नहीं। ये ताबीज लेके तो ला रही है इसे। C for cat. E for elephant. लइका मन हे बा दुआरी में। ये दे। ये गिट्टी में चघत बाबू ह, छोटी देखे रे। ती मेघू, मेघू कहाँ जाथस? निशा, कतना क्लास पढ़बे? क्लास 4। 4। ते हा? क्लास 1। ते कतना पढ़बे? क्लास 1। ते हा? केजी 1। केजी 1 पढ़ रहा था। केजी 1, केजी 1। गाइस, हमन पढ़त हन क्लास 4, दू झिन। अभी शाम होए, शाम के 5 बजे हे। अब एमन खेले बर जाबो, कुछ निकल गए बाहर में। देखो, बाबू ह छोटी करा पवा हे, अवे दे मेघू ह। देखा संगवारी हो, हमन लइका लइका खेलत हवन। तो हाँ संगवारी हो, एक झन लइका बोलत हे, जय जोहार आप सब। संगवारी लइका के अभी कान के हे, संगवारी हो। जावा घूम के आ दुकान साइड में। लइका मन खात हे पोला नट, पोला नट। गल्ला ला। आते हैं। तहु रखे। अभी रखे ना। हाँ, ओकर संगवारी हो, एकर मन के मस्ती चलत हे, तो चलो हमन घर में जाके चाय बना लेथन, चाय पीबो। कौन कौन पीहा चाय? हाँ। ये पीबो चाय। ये देख, चाय बन के अब। तो संगवारी हो, चाय वाय पी के मैं आगे ऊपर। तो ऊपर के नज़ारा, छत के नज़ारा आप मन देख सकत हव। एदे आज के मौसम, पानी वानी थोड़ा से गिरत रहिस, सुबह से हल्का हल्का बारिश होवत रहिस हे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग यहीं तक समाप्त होगे। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में। बाय, धन्यवाद।